प्रणाम गुरु बाबा। खुश रह कोयली। कोयली। हाँ। आए दिन से तोर गुरु सती भेरजा बनतोगे। सोना के कटोरा में, सोने के कटोरा में सती भेरजा ने तेरा दूध भात खिले तो और भक्ति हरि नाम तेरा सीखे तो गे सतवर्ती। हाँ गुरु बाबा। कोयली, आए दिन से गुरु तोरा सती भेरजा बनलो। हम केलनी के बात पकड़े छियो कोयली गे। ए हो गुरु बाबा। हाँ। तोरे साथे केंदली हम जेबा गुरु बाबा। कोयली, हमरा साथ जेबे? हाँ। आहा, गे सतवर्ती। हाँ गुरु बाबा। बन के कोयली छी। वन में 1 लाख कोयली छे। जौं तोरा पिंजरा से खोल देबो गुरु, जब पिंजरा से खोल देबो, उड़ के आकाश चल जेबे। जय। अपन शाखा में जाए के मिल जेबे और गुरु बाबा की सुरता के भूल जेबे। ए हो गुरु बाबा। हाँ। हम कहीं न जेबा, सिर्फ तोरे साथ में जेबा गुरु बाबा। हमरे साथ में जेबो? हाँ। एक बात बताओ कोयली। कोई नहीं बात गुरु बाबा। अच्छा, जब तू हमरा साथ में जेबे तो की तो करबे? ए हो गुरु बाबा। हाँ। चैत बैसाख के दिन छिया। सच। जा तोरा पूर्वा पछिया के जो हवा लगता, तोरा कोरे शरीर में, तोरा देह में लहर मारता गुरु बाबा। आहा। हम अपने पंख से तोरा पे छाई रखबा, नहीं तोरा पे हवा आवे दो गुरु बाबा। और की करबो? और ए हो गुरु बाबा। हाँ। चैत बैसाख के दिन छिए, रास्ता चले तोरा पानी प्यास लगता। अच्छा। हमें पानी के उद्देश्य बतेवा और तोरा पानी पिलेबा गुरु बाबा। आहा, गे सतबाराती। जो इतना मालूम छो कोयली कि गुरु बाबा के साथ में जइबे, चैत बैसाख के दिन के जब बटिया चलते चलते गुरु बाबा के शरीर से पसीना चलते, गोरिया शरीर में बड़ा लहर मारते। हाँ गुरु बाबा। तू अपन पंख से हमरा ठंडा कर देबो। जब बटिया चलते हमरा पानी प्यास लागते तो तू अपन चोच में पानी लाइन के हमरा तू पानी पिएबो। हाँ गुरु बाबा। कोयली। हाँ। जो इतना मन में छो, आ इतना पिंजरा से हम मुक्त करे छियो गे सतबा। अरे, सचमुच में कहा जाता है, पंछी जात पर मनुष्य को कभी विश्वास नहीं करना चाहिए। क्यों कोयली, तुमसे तुमने मुझसे क्या वादा किया था? लेकिन जैसे मैंने तुम्हें पिंजरा से मुक्त किया, तुम उड़ कर आकाश चला गया। अरे कोयली। हाँ गुरु बाबा। अभी तो तुम उड़ के आकाश चल गए नहीं? ए गुरु बाबा। हाँ। हमें 12 बरस जे पिंजरा में रिहा, हमारे पंख जम हो गल रवा, फ्री करे लियो। ओहो, आइ 12 बरस जे तो पिंजरा में रहो, तोरा पंख जम भए गेल रहे और वे पंख के तैं फ्री करे रहो ना? हाँ गुरु बाबा। कोयली। हाँ। तब देरी ना करके सतवर्ती। हाँ, चला गुरु बाबा। आग देरी ना लागई भाई त कोई नीगे। कोपी पुराना गरिया में कोई नीगे। कोपी पुराना गरिया में कोई नीगे। हाँ, चला गुरु बाबा। चाल कोई के नाली बनमान गे कोई। तेरे नाता लगे बाग बाबा। जी हाँ। के दलित जैबे तह करेबा। चल। तोहरे साथ जे केदली हो जाइबा। आहा। जय बाबा बहु के दलित। केंदली तबाना महाना केंदली तबाना जे धर्म के गड़बड़ पहुंच गेलो छियै और सती भेट जा लाली सेज पलंग पर सुतल छै। एहो समाज बा हम जाय छियै ओकरा जगाय देबै। आ त चलिए हां जय। कथी ले तो लाली सेज पलंग पर सुतल छो? तोरा छो तोरा स्वामी तोरा छोड़ के केलनी के बाद धरा लेलको। जय स्वामी पड़तै 16 सिंगार 32 अबरन करे रो। ओ स्वामी तोरा छोड़ के केलनी के बाद धरा लेलको। जा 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 तू तोरा के अधो रास्ता में भेंट कराई देबो। खून पी गिरल गेल होय तो ओकरे देख के तू चल जइहो और कॉपी के सीमान पर भेंट कर हो। जय। अर्जुन यादव आप जहाँ कभी हैं अपने नल पारने का कष्ट करें। नहीं एह समाज बाबा जाइ छियै। जय। आता चलिए हो। क्या बात है। नहीं भगवान स्वामी जी नहीं स्वामी जी नहीं स्वामी जी कहाँ है पति? नहीं नहीं स्वामी जी। भागल हे या या पनमा आलस अकेला स्वामी चोर के बना हे ए सो भगवान। हे ये मैया सब यही स्वामी चोरे भागला। नहीं भगवान। हे ये मैया सब ये स्वामी चोरे भागला। ये आबर ये नलिए भागला ये। आ भागल ये के नली जे या बजे। हेलो हेलो ए भगवान, ए हो ठाकुर बाबा, ए गेमा आई के कर के मैं भगवती। ए भगवान, ए हो ठाकुर बाबा, ए भोलेनाथ, ई तू की कर देला? एक या बागिन की साग छीन लेला। अगर स्वामी ने ए हो महादी, ए माई पिसारी, अगर यदि ये संसार में ऐ पपीपुर में हमारे पति परमेश्वर में अर्जुन रहता। बाबू, अर्जुन बाबू, आप जहाँ कहीं भी हैं नाल पर आने का कष्ट करें। तो हम यही जगह पर प्राण करते जी देवा, लेकिन ये गोपीपुर में नहीं रहबा। ए माया मामा, अगर यदि हमर स्वामी ये गोपीपुर में नहीं रहला, हम ये गोपीपुर में रह के की करबो माँ?